अरादा किया जब मैं जागूं हूँ रात में, अरा सुने है मोयन घोंघरिन की भी झनकार। अरा जब मो बड भागण को तो साहिबा, अरे मंगणिया के गावा हाँ भी दो चार। बात जब मैं जागू रात में सुने मोर घुंघरीन की झनकार, मो बड भागण को साहिबा मंगणिया के गावा हाँ दो चार। एक शहर में एक दो बाप बेटा, एक वाकी माँ बेटा की, बहुत गरीब घर में, और उनको कहा दस्तूर अपने छोटी सी एक खेती करा और गाड़ी भरा अपनी सब्जी की, सुबह सुबह ही वह शहर में जाकर नहीं इस्तेमाल कर, वही सो उनको गुजारा होती न उनको। एक दिन वह को बाप हो जो अब्बास, जहीर अब्बास खान, वासु कौन बोलो वाह को बेटा लुकमान, अक पिताजी आज गाड़ी मैं ले जाऊं सब्जी की भर के। वान के बेटा तेरी नई अवस्था है, तू बहुत भोलो भाड़ो हा और बहुत चालाक दुनिया है, ऐसे ना बेटा सब्जी तो मैं ही ले जाऊंगा। वह ने बहुत कही अपना पिता सु, लेकिन पिता ने वाका ने ना मानी, सब्जी धीरे धीरे बखसु और जाके नहीं मंडी में लगा दी। अब वो इंतजार देख रोक भाई गाहक का दावे, तो एक सरदार आयो घोड़ा पे चढ़ के नहीं, तो वाकी बीबी ने कही आज तो सब्जी पूर कस लानी है। वाह ने कही ठीक। वो आके बहुत नरम लहजा में बोलो भाई सब्जी वाले, हाँ सब्जी बेचा गो। वह ने कही बिल्कुल सरदार सब्जी बेचना के मारे ही तो खड़ो हूँ। वह ने कही बता पूरी सब्जी का कितना पैसा। वह ने कही या कि 200 दीनार। वह ने कही बहुत बढ़िया, बहुत हंस के मुस्कुरा के बोलो नरम लहजा में भाई चल ले चल गाड़ी। अपना जब लेगो कहान घरे जाके नहीं, वह ने 200 दीनार वालू पकड़ा दी और कह दी जा। वह ने कही सरदार मेरी गाड़ी खाली करो। गाड़ी खाली करना की जा बखत नो बताई, तो बहुत कड़क लहजा में बोलो कि आपने 200 रुपया की कही गाड़ी की, मैंने 200 रुपया दे दिया, चल अपना काम कर। वह ने कही सरदार ऐसी मत सोचो। वह ने अपना दो नौकरन को हेला दियो और पकड़वा के नहीं, वह का कपड़ा उतार के नहीं और वासु कह दी नहीं जा अपनी गेल पकड़ ले, धक्का मार के बाहर निकाल दियो। अब शर्मिंदा में आ कौन जहीर अब्बास खान आके नहीं, और अब कैसे जावे उघाड़ो। जाके नहीं जंगल में चिपक गो, और चिपक के नहीं जब रात होगी और जब होसु हिरासा होके नहीं अक मालिक को शुक्राना अदा करके चलो, और जाके नहीं वहाँ ने हकीकत अपना बेटा लू और अपनी बेरबानी लू बताई। तो बेटा का एकदम आंग में सु 16 गुस्सा का भड़क उठा और बहुत कड़क लहजा में बोलो अक पिता धेरे मैं जाऊंगो और मैं आपको बदले लूंगो। वहाँ के बेटा सरदार बहुत चालाक है, वहाँ की मुसीबत सु तू बस ना, मैं या के हूँ अपना बेटा सु, अब कोई बात ना है, जो वाने कर दियो हमारे साथ धोखो जो कर दियो, मैं अपना बेटा भी ना गमाए चाहूँ। वहाँ के पिता मैं जरूर जाऊंगो, मैं अपना पिता को बदलो लूंगो। तीनों ने मसोरो मिलायो और वहाँ ने कही पिता मोय अपना आपा पे भरोसो है, मालिक का हुक्म सु मैं अपनी गाड़ियां भी लाऊंगो और वाले सबक भी सिखा रहा हूँ। वहाँ ने कही बेटा बहुत बढ़िया। सुबह ही पड़ोसी की गाड़ी मांगी और वहाँ ने सब्जी भरी गाड़ी में और जाकर नहीं सारो हुलियो बता दियो वह सरदार को ऐसा तरीका कोई फलानी जगह आवे हूँ जाके नहीं गाड़ी लगा दी। वही सरदार आयो और वहाँ ने कही अग भाई नौजवान सब्जी बिकू है। वहाँ ने कही जी बिल्कुल बेचण को ही तो लायो। वहाँ ने कही पैसा बता दे। वहाँ ने कही आप जाए मुट्ठी बांध के दे दोगा मेरे वो मंजूर है। बहुत नरम लहजा में मुस्कुरा के बोलो अक आ जा तू चल मेरे साथ साथ। आप घोड़ा पे आगे आगे और पीछे पीछे कौन लुकमान गाड़ी लेके नहीं चलते हुए वाके। जब जाके हूँ पहुंचो भीतर गाड़ी करके नहीं खड़ी और वहाँ ने मुट्ठी भर के नहीं वहाँ में 10 20 50 जो दीनार आई वह दे दी। वहाँ ने कही जी मेरी गाड़ी है खाली करो। वहाँ ने कही आपने गाड़ी की ये कही मुट्ठी बांध के जा दे दोगा मेरे वही मंजूर है। तो वो तो ठाण के तो गयो ही हो और वहाँ ने तो ऐसे कैड़ो हाथ पकड़ो कस को सरदार को। वहाँ ने कही अक आपने भी मुट्ठी को सौदा करो, मुट्ठी ना दे सुबकदा के गाड़ी तू राख ले। वहाँ ने अपने जेब में से तेज धार को चक्कू निकालो और निकाल के निर्वाने वा का हाथ पर रखो। सरदार एकदम घबरा के बोलो नरम लहजा में अबई लुकमान ऐसी मत सोचा, जैसे तू राजी होवा मैं वह तरीका से सहमत हूँ। बोल। वहाँ ने कही पहले तो मेरी पहली गाड़ी खाली कर, 500 दीनार तो बाकी दे और गाड़ी निकलवा अपना नौकर पे बाहर, और हाथ जब छोड़ूंगो। 200 दीनार या की दे और ये गाड़ी बाहर निकलो। बहुत नरम लहजा में अपना नौकरन से बोलो, भाई, गाड़ी खाली करो जल्दी से, मेरी या मुसीबत से जान छूटे। वाने कही, मैं जब छोड़ सकूं अब तेरा हाथ है, जब गाड़ी बाहर करवा ली, मुझे नौकरी भी लेनी पड़ेगी, तेरी नौकरी और दे मुख और जादन तू नौकरी से मोह लिखाड़ा को तेरी मैं नाक और कान काटूंगो, इन पर राजी होंगो, इतने राजी ना हो। वाने वादो करो वासु। कसने? सरदार ने। लुकमान ने जब देख लियो, हाँ, सारी बातन पे सहमत होगो और वादो कर लियो, छोड़ के वहाँ का हाथ है और कल मैं नौकरी पे आ रहा हूँ आपके और मैं नौकर और रखा। वान के ठीक। दोनों गाड़ी ने लेके बड़ी खुशी में और अपना बाप लू जाके दिखाई। बाप भी खुश हो गो। वान के, बेटा, तू कैसे ले आयो? वह जालिम से। वान के, पिता, चिंता मत कर, अभी तो मेरी नौकरी और दी है। भगवान के, बेटा, बहुत सरदार चालाक है, नौकरी का बदला में तेरी जान लो खतरा ना हो जाए। वान कही, पिताजी, यह भरोसा है तो मालिक के ऊपर राख, अगर मोलू खतरा है तो कोई रोक ना सके। रात लो बहुत अपने इज्जत के साथ रोटी टूक खाई। रोटी टूक खा के नहीं तीनों सकस सो धीरे ही खड़ो हुई, नहा धो के नहीं और पट कहाँ पहुंच जाए सरदार का घर। वन कही, नौकरी की कही आप? वन कही, हाँ, नौकरी की जरूर कही, जा जंगल में जाकर खेती बाड़ी कर और सांझ को एक गड्ढो लकड़ी को। लुकमान बोलो, बहुत चालाक सरदार है, पर कोई बात ना, खेती बाड़ी तो मोही पे करवाएगो। लुकमान ने कहा, काम करो, जाकर नहीं रोक के नीचे अपने आराम सो जाकर सैना सो के नहीं और खड़ा हुयो, जब थोड़ी टाइम रहेगी, जाके झूठी सच्चो से एक लकड़ी इनको गड्ढो बांधो और जाके रख दो। ले भाई सरदार जी, लकड़ी। सरदार बोलो, यार, जाने चाड़ा काट दिया। अब सांझ को वालू कहा कही, अपनी जनानी सु बोलो, अकियालो एक मुट्ठी चावल और एक दाल चिमची की और कुछ नहीं दिया। अब जब सांझ को देखी लुकमान ने खातर बर्दाश्त, यार, याने तो कहा काम कर दिया। बहुत शुक्राना अदा करो, जैसा मिल गया वो सा खा के नहीं और लौट लौट के नहीं। अब रात में भूखा पे कहाँ डट हो जावे। खड़ो हुयो, खड़ो होकर मैंने नजर मारी तो गाय बंधी पड़ी। वहाँ को अच्छन देर बछरेट छोड़ो और वो थड़न में जाके नहीं लगो। थड़न में लगते ही जैसे गाय पावसी, अच्छन देर रस्सी से बांध के नहीं और वहाँ को दूध काट के और पी के से राटा सो। अब देर ही सरदार वाय खड़ो कर रहे कि यार, एक मुट्ठी चावल अंसुर अब तक सो रो। वाय ने कही, भाई, खड़ो हो जा लुकमान। खड़ो हुयो, खड़ो हो के नहीं नहायो धोयो, नहा धो के नहीं सरदार ने कहा, काम करो, दे से बछरेट मेलो और वो बैठो जाके नहीं और गाय ने दिला अतवा के और सरदार तो चुथड़ियान गिरो जाके। वाह ने कही, यार, ये कहा काम होगा? तनिया की रात आंत में दुखाइया ऐसी ना होगी हो कदी या की बद्दुआ ले बैठी हो। वाह ने कही, कोई बात ना, सांझ को दे। सांझ को दूध काट लिया सरदार। अब भैया लुकमान तो फिर हुन भेज दी। लुकमान ने तो वही काम करो, फिर जाकर अपने दरख्त के नीचे सो गए और सो के सांझ को छोटो सो हमने गड्ढा उठायो और लार पटक दिया। फिर सांझ को वही तो वाह को तो वही होती रो, एक मुट्ठी चावल और एक चिमची दाल। लुकमान कहा काम करे, खड़ो होवे, सुबह पड़ते ही 12 बजते ही बछड़ी अठे मेल देवे और दूध काट के पी तो वो तो और ज्यादा तंदुरुस्त। अब सरदार कह रहे हो, यार, जादन आयो जादन सो तो और तंदुरुस्त हो जा रहे हो। भाई, दूध सो तो आदमी को रुजनास बदले ही है। वह एक महीना हो गया। एक महीना में वह की मेहरबानी बोली, अक मैं अपने वतन जा रही हूँ और तुम वो लेने को आ जाओ। ठीक है भाई, नौकर तो है गयो काम करन। लुकमान ने तो अपना वही होती रो कर रहा। जब एक महीना हो गो, वह ने कहा, भाई लुकमान, हाँ भाई, मेरे साथ चल और भाई मेरी मेहरबानी लिवा कर, आनी जानी मेहरबानी। दोनों का दोनों चलता पड़ जावा तो भैया सरदार तो ना धो के नई पोशाक पहर के नहीं और घोड़ा पे बैठ कर लुकमान को भी लगाम पकड़ा। लुकमान बोलो, भाई, बड़ी चालाकी चलाई है, खारो नीरो सुरो थक के नहीं वैसे भाग जाएगो। जाके नहीं सरदार उजाड़ बियाबान में बोलो, अब भाई लुकमान, हाँ तो भाई, मैं अब विश्राम कर रहा हूँ और तू भाई घोड़ा की ध्यान रखना। मान के ठीक। सरदार तो अपने लगा के बिस्तर और लोट, लुकमान अपने बैठो रहो हूँ, क्या जावे कोई काफलो। वो घोड़ा घणो सुंदर हो सरदार को, मालदार हो। मान के भाई, घोड़ा बेचा? नुक बेचो। नुक इतने इतनी तीन आ रहा यार, इतने सरदार सोई रहो, वाने तो फट घोड़ा चटका दी। चटका के घोड़ा और पट अपने एक झोंकटा की ओट बैठ गो। सरदार जागे, सरदार जागो, वाने इधर उधर नजर करी तो घोड़ा को। वाने कही, यार, लुकमान बिना। वाने देखो लखा के तो अपने उती झोंकटा नीचे बैठ। वाले कही जाके नहीं कड़क ले जावे, लुकमान, घोड़ा कहाँ है? भाई, घोड़ा की तेरे नजर की कही नू ना कही कि अगर ये भगे तो पकड़ लीजो। भाई, वो तो तोड़ के जोड़ा, इतनी तगड़ी दाकड़ दी वाने तुझको। वाने के, लुकमान, ये क्या मजाक है? वाने के, मजाक ना है, अपना दिमाग सही कर ले, अपना बात महिला खा ले। तेने घोड़ा की नजर की कही नू ना कही, भाई, भागे तो पकड़ लीजो। सरदार बहुत नरम लहजा में बोलो, अग भाई, चल, कोई बात नहीं। जाकर नहीं अगला शहर में दो घोड़ा खरीदा। दो घोड़ा खरीद के जितना पैसा आवे तो घोड़ा में लगवा दिया। एक लुकमान बिठा दियो, एक पे आप बैठो। जाके जब ससुराल में जा पहुंचा, वाने के, भाई लुकमान, नुक हाँ, नुक फलाना महल पे जा और मेरा ससुराल आंसू कह के जल्दी त्यारो दमाद आगो, भाई, खातर बर्दाश्त बढ़िया करिए। लुकमान हूँ पहुंचो तो आगे सुई सरदारनी बोली, लुकमान, कहाँ ने कैसे भेजो? नुकवा के बारा मत बोल, बाकी बहुत तबीयत खराब है, वाको पेट खराब हुई पड़ो है। वाने कह दी, बोलू, खिचड़ी बढ़नी चाहिए, ज्यादा नमक। वाने, ठीक। अब जब सांझ को रोटी खवान लू बैठा तो भैया, लुकमान लू तो खीर पूरी और सरदार के आगे कहा धर दीनी खिचड़ी चावलन की, ज्यादा नमक की। अब सरदार ने जब वो खाई, सरदार बोलो, भाई, you क्या बदतमीजी है? ससुरालिया ने जिंदगी में ऐसी बदतमीजी ना करी जैसी अब करिए। लुकमान के आगे कहे कैसे? लुकमान ने रोटी टू खा के नहीं कही, आज सरदार, चल, अब लौटेंगे बैठे, हमारी रोटी मिली तो उनको कम ठाणो लगा दी। अब भैया, लुकमान तो खर्रा टमियल रोए लौटते ही सुखवा को तो पेट भरो पड़ो टट्टी की तरह। अब भाई, सरदार को पेट ना भरो। अब सरदार कदी उसकी करौट ले, कदी उसकी करौट ले। वान करे, लुकमान, नुक हाँ, नु भाई, तो नींद आ रही है यार। भाई, मुँह पे सोयो नहीं जा रहा मेरो, तो कड़ी के लगो पड़ो पेट। वहां में से दो ही चिमची उठाइए, नमक इतना गिरो पड़ो। वान के, भाई सरदार, जो बबरची खानो है या मैं खाना को सारो सराजाम होएगो, धींग आदमी का धींग रिश्तेदार मिलेंगा। भाई, ऐसे कर, ऊपर के या में रखनो है को, मैं तो या में उतार दूं, तेरी कमर में रस्सी बांध के, और भाई, तो या में सो अपने खा पी ले। माने कि भाई लुकमान, बहुत बढ़िया से नेटका बताइए। भाई, मुँह उतार जल्दी अपर जब मैं ये उड़ा तंग करूं, भाई, मुँह खींच लीजिए। माने कि ठीक है। सरदार तो वहां में उतार दियो, ऊपर के धमाड़ा में उतार के सरदार ने अपनो पेट भरो। अब भैया, लुकमान तो अपने फिर खर्रा डली बहुत हारो नहीं रो यार, गेल को थको ओड़ो। अब सरदार भुतेरी रोड़ मचावे, अपर भाई, वह तो सुने। अब वो कहे, लुकमान, खेच, लुकमान, खेच। इतने ही में कौन वाकी सास जाग गया और वाने के एक, लुकमान, खेच। वाने के, चोर बड़ को बच्ची खान। वाने अछन देर अपना धनी से जाके के धनी ने सारा छरा छोरेट जगाया। जगा के रब उनने कनसवा लिया तो लुकमान तो लगो पड़ो या इसे आईडी में। लुकमान एक चद्दर लेकर, एक लाठी लेकर नहीं, वो भी उतर गो साइड में। अब जैसे उनने किवाड़ खोलो और लुकमान ने वाके ऊपर चद्दर पटक दी, साइड दे रख, कदी कोई आप छान लिया और पहल की लाठी लुकमान नहीं दीवा गिरा दियो। अब काई की लात और काई को घूसो और अब मार बाजरी रो वो तेरो तड़फड़ा रो, चिल्ला रो। लुकमान ने तो अपना बाप को बदलो लेड़ो कि इस बेइज्जती करी। वारे कही लुकमान ने, भाई, रुको रुको, अरे अपना दवा दे तो निगाह करो, कहा ने सारा मोह नजर दिख रहा। उनने उघाड़ के देखी गोदड़ी तो भाई, वहां में तो दवा पड़ो। उनने कही, भाई, हमसे तो बहुत मोटी गलती होगी, हम तो दवा दे ही मार रहा। वहां ने कही, लुकमान, क्या बदतमीजी करवाई है? इखंत में बोलो। वहां ने कही, याद कर ले, मेरा पिता तेरे नंगो करके निताड़ो घर से, वाह को बदलो अभी तो बाकी और रह रहे हैं, तेरी नाक और कान इन्ने और काटूंगो, इन्ने छोड़ सुना धीरे ही तीनों का तीनों और अपने विदा कर दिया। एक घोड़ा पे लुकमान और एक पे भाई कौन, वो दोनों सरदार और सरदार, आगे आगे लुकमान, पीछे पीछे वो सरदार लू। तो यही अफसोस बहुत है कि नाक और कान कैसे बचेंगा तेरा लुकमान माही मान नहीं सके, चालाक है भाई। तो आके नहीं घर पे बोलो, भाई लुकमान, मेरी जान बकस और मेरा पीछा छोड़, कैसे छोड़ा? वान कही, मेरो वादो हो, मैं तेरी इतने नाक और कान ना काटूंगो, इतने तो छोड़ सुने। वाने कही, काई तरह तो राजी हो जा, कोई ऐसी भी अटकल है जो मेरा पीछा छोड़ा? वाने कही, एक ही अटकल है और तो कोई अटकल है ना। नुकू कहा, कसम खा, गरीब को कभी धोखो ना दिएगो, गरीब के साथ कभी जुल्म ना करागो और भैया, 1000 दीनार चाहिए मुझे जब पीछा छोड़ू, नहीं तेरा कान और नाक काटू। सरदार बहुत आजीजी से बोलो, लुकमान, मेरे ये बात तेरी मंजूर हाँ, लेकिन काई के आगे जिक्र ना करा। वान के, काई के आगे जिक्र ना करूं मैं तो मेरे क्या मत बोले जो मैं जिक्र करूं। नहीं, मेरो वादो हो जादन तो सु जब तू नौकरी मोय लगागो और नौकरी से निकालागो, बता तेरे वादो ना करो। वान के लुकमान, मैं अपना वादा अकेलू 1000 दिनार पकड़, मोय कसम है, अगर मैं गरीब के साथ जास्ती करूं और काइलू में धोखो दूं, तो वह सरदार लू लुकमान ने ऐसो सबक देखे नहीं अकवा की तो वह धोखा पे ही तो लड़ाई ही। और जब अपना घर को वापसी हुई और जब अपना पिता लो 1000 दिनार तो वे दी, जो घोड़ा बेचो।